पूजन विधि के बरस ये सामान्य काल के 28वां एतवार अक्टूबर महीना के 15 तारीख 2023 सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 22 वचन संख्या 1 से 14। सुसमाचार पाठ के सुना यीशु उमन के औरे गोटेक नमूना सुनायक लगलाइन। वो कहलाइन स्वर्ग के राज वो राजा नियर है के जे अपन बेटा के बिहा में भोज देलाक। वो नेवतल आदमी मन के बोलाई अनेक लगिन अपन नौकर मन के भेजलाक, मगर वो मन आवेक नी खोजलाइन। राजा दूसरा नौकर मन के ई कही के भेजलाक, गोतिया मन के कहबा देखा मैं अपन भोज तैयार कैर उसरा हूँ, मोर बरद और मोटाल मोटाल जानवर मन जाभा करल जाहाई, सब कोनो तैयार है से बिया भोज लगिन चलू। मगर गोतिया मानी कर कोनो ध्यान नहीं दिलाई। क्यों अपन खेत बटे गेलक तो क्यों अपन कारबार देखे गेलक, और बाकी मान ओकर नौकर मन के धरलाई और बेइज्जत कर के मायर मोरालाई। राजा के एकदम खीस लागलक। वो अपन सेना भेज के वो जान मरवा मन के सर्वनाश करलक और मनक नगर के फोड़ाई दिलक। तब राजा अपन नौकर मन के कहला, बिहा भोज तो तैयार होई चुई के, मगर गोतिया मानी कर लायक नी होलाए। सेकर लगिन सड़क चौक मन में जवा और जितना आदमी मन मिल बाई सब मन के बिहा भोज लगिन बोलाई आना। नौकर मन सड़क बट जाई के बेस अनेश जितना क्यों मिल लाए सोभे मन के ठुराई के लान लाए और बिहा मड़वा गुतिया मन से भैर गेलक। राजा गुतिया मन के देखे का अलग तो वहाँ उकर नजर एक जन ईसन आदमी ऊपरे पड़लक जे बिहा पर अब लुगानी पिंध रहे। वो के कहलक, अरे भाई बिहा पर अब लुगा बेगर पिंधले तो यहाँ कैसन आई गेले। मगर वो आदमी चुपे रहला। तब राजा अपन नौकर मन के कहला, एकर हाथ गोड़ बांध के एकर बाहरे अंधार में फेंक देवा, वहां वो मन कांदबाई और दांत चपते रहबाई, कारण कि बोलाल तो जाहां बगरा मगर चुनाल जाहां थोरे। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कोमाय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि ईश्वर आबा हमरे मन के उकर प्रेम रूपी राइज के सवाद के चाखे लगेन सब खान न्योता देवेन, मगर हमरे मन जाइन बुझ के रकम रकम के बहाना बाजी कर के उकर न्योता के अस्वीकार करिल। छोटकर रूप में कहबो होले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि ईश्वर के राइज के खुशी अनुभव करे के न्योता के जाइन बुझ के अस्वीकार करे। ईश्वर के राइज के खुशी अनुभव करे के न्योता के जाइन बुझ के अस्वीकार करे। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में यीशु ईश्वर के राज के खुशी के बारे दूसरा गोटे के दृष्टांत चाहे नमूना बताएं, जेके बिहा भोज के नमूना कहल जाए। इकर में यीशु ईश्वर या राज के खुशी और सुख चैन के बिहा भोज के रीज और सबत संगे तुलना करें। ये नमूना में अपन बेटा के बिहा लगेन भोज के प्रबंध करैया राजा है काई आबा ईश्वर, बेटा है काई प्रभु यीशु, भोज के बेटा है काई प्रभु यीशु, भोज है के ईश्वर के राज के खुशी जे के अनुभव करे लगिन यीशु आदमी मन के न्योता दिलाए। सबसे आगे न्योता पवैया न्योतरिया मन रहाए इजरायली मन पुराना नियम में, जे मन के परमेश्वर विशेष रूप से वकर प्यारा समुदाय बने के लिए, प्यारा समुदाय प्यारा प्रजा बने के लिए चुन रहाए। वह के कहन ईश्वर के चुनाल जाइत। मगर जब यीशु आए के वो मन के ईश्वर के राइज में ढुके के न्योता दिलाए, ओके उमन ग्रहण नी करलाई, अस्वीकार करलाई। सेकर पाछे सड़क चौक में और गली गली में पवाल बेस अनेस सब मन के न्योता देवल गेलाल। बिहा मड़वा में पाछे बोलाल गोतिया मन हे काई पापी मन, हेजाल बेड़ाल और गिराल पड़ाल आदमी मान और चुनाल जाइत बाहरे के पर जाइतिया मान। ईश्वर आई जो हमरे मन के ओकर राइज के सवाद चाखे के लिए न्योता देवेन। हमरे गली गली के केतनो कचड़ा में चाहे कतवार में पड़ल रहले हों, वो हमरे मन के खोजे जाए और मन फिराव करके ओकर राइज, मन फिराव करके ओकर दया और क्षमा के खुशी के अनुभव करे के लिए न्योता देवेन। फिर एक प्रेम और शांति रूपी समाज गठन करके ओकर में रहे के खुशी के अनुभव करे, खुशी के चाखे के लगिन बोलाएन। ये है कि ईश्वर के राइज के अनुभव कहें। हमरे मन जब जब निस्वार्थ से एक दूसरा के प्रेम करिल, अपन राजी खुशी से परक सेवा करिल, दूसरा मन लगिन अपन समय खाटिल और अपन तानिक तानिक चीज के त्याग करिल, दोषीदार मन के दोष गुनाह के माफ करिल, न्याय संगत विचार करिल, शांति लाने के लिए काम करिल, अपन ठिन जे आहे उकर से तानिक तानिक दूसरा मन के भाग करके देविल और भाईचारा के जीवन जिए कोशिश करिल, तब तब ईश्वरीय राइज रूपी समाज हमार माझे गठन होवेल। आइज फिर से प्रभु हमरे के काहेन आवा और देख लेवा, चाख लेवा, एक मेल प्रेम शांति न्याय और भाईचारा के समुदाय में जिए के मजा चाहे रीझ के चाख लेवा और देख लेवा। प्रभु के न्योता के स्वीकार करे चाहे अस्वीकार करे हमार ऊपर है। यीशु आज के सुसमाचार में दुई किस्म के आदमी मन के बारे कहें जे मन राजा के न्योता के अस्वीकार कर लाए। पहला दर्जा के आदमी मन रहाए दुनियादारी विचार और कारोबार में डूबल आदमी मान, और दूसरा दर्जा के आदमी मन रहाए मार धार करैया आदमी मान और हत्यारा मान, जे मन राजा के भेजाल नौकर मान के मार पीट कर के खत्म कर दिलाए। यहाँ यीशु यहूदी समाज के अगुआ मन के बारे में कहें जे मन आगे आगे जोहन बपतिस्ता के, जे मन आगे जोहन बपतिस्ता के खून करवा लाई और पाछे यीशु के हों क्रूस ऊपरे ठोकवा लाई। पहला प्रकार के आदमी मन लिखे हमरे अपन लापरवाही और निर्फिकिर व्यवहार के चलते जाइन बुझ के अपन राजी खुशी से और अपन दिल के कठोर बनाई के ईश्वर के प्यार भरल न्योता के बेर बेर अस्वीकार करेल। वहे मान लियर हमरे मान हो अपन अपन दुनियादारी चिंता फिकिर और काम धंधा में डूबल रहे खोजिल। दूसरा प्रकार के आदमी मान जे लेखे बिहान न्योता देवे के लिए भेजा नौकर मन के मार दिलाए से लेके हमरे मान हो कभी कभी यीशु के सुसमाचार के गुण मान के, यीशु के सुसमाचार के मूल्य मान के मार देविल। मेल प्रेम के बदले अनमेल सिरजाइल, न्याय के बदले अन्याय बटे होविल, ईमानदारी के बदले घुसखोरी में भागीदार होविल, समाज सेवा लगे समय नहीं देविल। होले ईश्वर के राइज के मराई देविल की नहीं, मराई देविल की नहीं, और ओकर सवा चाखे के नालायक बनिल की नहीं। जे लेखे नेवथरिया मन जब बिहा भोज में भाग ले जेक नी खोज लाई तब राजा के भेजा नौकर मन के बेइज्जत कर दिलाए। जे लेके हमरे हों जे मन हमरे के उपदेश देवेन और सलाह देवेन से मन के कारिल नमूना लगिन। अनेक बेर हमार आयो आबा मन गुरु जन धर्म अगुआ मन उपदेशक मन और बेस बेस सलाहकार मन के गोइठ के अनसुनी करिल। कभी कभी उमान के गोइठ के हंसी में उड़ाई देविल, उमान के विरोध करिल, उमान के निंदा चुगली चपाटी करिल। और हमरे वो नेवथरिया मन लेखे ईश्वर के नेवता के रद्दी कर देविल, ओकर कृपा में सहयोग नहीं करिल। अपन विश्वास में ढीला सिला और ठंडा ठंडा रहे खोजिल। ये रकम के व्यवहार से ईश्वर के राइज के धरती में लाने के लगिन ईश्वर के साथ नहीं देविल। ईसन दोष हमार लगिन, ईसन दोष लगिन हमरे दाई है की ना लगे। तनिक सोचब ईश्वर के न्योता ग्रहण करे एक ईश्वर के न्योता ग्रहण नहीं करे के एक मुख्य कारण है कि बहनाबाजी। ये कहानी के अनुसार एक जन नेउथरिया अपन खेती काम के बहाना करलाक और जायक नहीं खोजलक और दूसरा जन अपन कारोबार के बहाना मार के भाग देलक। जो भी घर के काम और घर बाहर के ड्यूटी चाहे काम, खेती बाड़ी, नौकरी चाकरी, दुनिया के बाकी काम धंधा और कारोबार हमार जिए खाए लगिन ये एकदम जरूरी है कि हौले हो ईश्वर हमरे के इतने लगिन ये दुनिया में नहीं भेज जाए, उतने लगिन ये दुनिया में नहीं भेज जाए। मानो कि कमाई के खाए का और अपन तपन चले हमार जीवन के एक के ठू मतलब है के अगर हमरे सोब कन मोर काम है, मोर काम है, चाहे मोर समय नाखे, मोर समय नाखे कहिल तब बुझाल जाए कि हमार जीवन के एकमात्र उद्देश्य यह के माने काम हमार देवता है के जे के हमरे पूजा करिल, काम हमार देवता बन जाए जेकर हमरे पूजा करिल। का हमरे दुनियादारी सोच विचार काम धंधा और कारोबार में इतना धंधल और डूबल आही कि यही लगिन पहला और सबसे ऊंचा स्थान दे के हमार आत्मिक कर्तव्य मान, सामाजिक सेवा और सामाजिक कर्तव्य के जिम्मेदारी, परिवार लगिन समय देवे और छुआ पुता मन के भला बुरा के ज्ञान देवे लगिन काफी समय निकलाए के ये कर्तव्य मन के भुलाई जाइल की। दूसरा गोइट में कहा भले ईश्वर के राज के गठन करे के कर्तव्य के दूसरा तीसरा और आखिरी स्थान देविल की। दुनिया के काम धंधा में पूरा पूरी डूबल रहे और आत्मिक जीवन बटे कोनो ध्यान नहीं देवे हमार लगिन कितना नुकसान के कारण बनेल से के सोचिल की। काम धंधा के पूजा करके उके भगवान लेके माने हमार बुलाहट ना लगे, मगर सच्चा ईश्वर के सेवा पूजा करेक और उकर बराबर दूसरा केकरो चाहे कोनो चीज के सेवा पूजा नहीं करे हमार असल बुलाहट है के, हमार असल बुलाहट है के होले अपन बुलाहट अनुसार जील की। जहाँ मन नखे चाहे इच्छा नखे वहाँ बहानाबाजी के भरमार है। अनेक बेर कोनो सेवा काम लगिन हमार मन गढ़ल बहाना मान वो काम में जे जे त्याग बलिदान करे पड़ेल वो कर से फुचके के उपाय बनेल। जहाँ स्वार्थ बगरा है क्या करे यानी तकलीफ उठाए के इच्छा नाखे, गरीब और बेसहारा मन ऊपर दया करे के गुण नाखे, कोड़ी सुस्तीपन आहे, निर्फिकिर चाल आहे, बेस काम ऊपर ध्यान नाखे, सामूहिक भलाई चाहे समाज सेवा के चिंता नाखे, धन संपत्ति और पैसा के बेसीमा लोभ लाला चाहे और आर्थिक कर्तव्य काम मन के आत्मिक कर्तव्य काम मन पूरा करे के लापरवाही है। वहाँ बहानाबाजी के कोनो घटी ना के, बहानाबाजी के कोनो घटी ना के। तानिक ध्यान करब, गिरजा नहीं जाए, बिनती नहीं करे, गांव बैठ के नहीं जाए, सामूहिका में भाग नहीं ले जाए, पाप और खराब आदत नहीं छोड़े, भूल चूक लगे माफी नहीं देवे, परिवार संगे रहे लगे समय नहीं देवे, निशाबाजी के नहीं छोड़े, खराब संग साथी चाहे दोस्ती खराब दोस्ती मान के नहीं छोड़े, अनैतिक संबंध के नहीं छोड़े, अपन कर्तव्य पूरा नहीं करे, दुनिया के घुसखोरी में भागी नहीं होए लगिन हमरे खाना का बहाना मारिल। हमरे ईश्वर के न्योता प्रेरणा वरदान और कृपा रोके लगिन का बहाना मान के कारिल। असल में ये सब ईश्वर के राइज में नी ढुकेक लगिन बहाना है के अपन दिल के बेस लेके जांचाब होले हमार बहाना मन के लिस्ट सस्ता लिस्ट निकली। दिल के तनी जांचाब होले बहानाबाजी के सस्ता लिस्ट निकली। अपन कमजोरी के लुकायक लगिन अनेक बेर आगर मगर के बहाना मार देविल नमूना लगिन अगर फलना अगर फलनी उसन नी कहता उसन नी करता अगर मोर उसन काम नी रहता होले मैं ओके करतों चाहे वहां जातों। का हमरे सोचिल की फालतू फालतू बहाना बाजी से न्योता देवैया ईश्वर के है हमरे तुच्छ समझिल और बेआदर करिल। कभी कभी हमरे समाज के सेवा और भलाई करे के जे जे मौका भेटायल से के व्यवहार नी करके एखन नी परबो पाँचे देखल जाई कही के दिन ठेलते रहिल पाँचे सहित उसन मौका नी हो भेटायल। ईश्वर के कृपा हमार लगिन ओकर मुफ्त वरदान है के ओके ग्रहण करे चाहे नी करे हमार ऊपर है। अगर हमरे बेर बेर ओके ग्रहण नी करिल होले का ये हमार दिल के कठोरता के चिन्ह ना लगे। कभी कभी खराब आदत चाहे खराब चाल के मजा के क्या करे नी को जिलकान काना का बहाना मार देविल। ये बहाना बाजी के चलते ईश्वरीय राज के सुख चैन के हेराई बैठिल। आज के समाचार पाठ के आखिरी में हमरे सुनली कि सड़क चौक पर से बोलाल एक गोतिया बिहा परब के लुगा पिंध के नी जाय रहे। राजाओं के बाहरे अंधार में फेंके के हुकुम देला। एकर माने है के जाओ भी ईश्वर सोब मन के यानी भला और बुरा मन के बिहा भोज लगिन न्योता देवेन ओकर बिहा मड़वा में ढुके के लायक बने के लगिन उचित लुगा पोशाक पींद के जाए चाहिए, यूनिफॉर्म पींद के जाए चाहिए। हमार बिहा परब के वो यूनिफॉर्म लुगा है के पछतावा मान के शुद्धता ईमानदारी बेश चाल व्यवहार इत्यादि उके उके पींद रहले जल्दी ईश्वरीय कृपा के मड़वा में भर्ती करल जाब नी होले बाहरे फेकल जाब बाहरे फेकल जाब। का हमरे ये लुगा के सोब खान पींद रहील। बीनती हे दया सागर प्रभु हमरे जितना बेर रौरे के राइज के न्योता के अस्वीकार कर ली वो सोब मौका मन लगिन सागरो दिल से पछता थी। हमार दिल के कठोरता और बहानाबाजी के स्वभाव के हटाई देऊ जेकर से हमरे राव कृपा के लुगा पींद के राव राइज के सवाद के ये दुनिया में बहुत कुछ और आवी दुनिया में भरपूर चाखे पर आप। आमीन।